संत जी को आदेश। आदेश। मैंने सुना कि जब आप मेरे इस राज में आए तो आपके चरण मेरे राज में पड़ने से अकाल भी खत्म हो गया। मैं इस नगरी का एक ऐसा राजा हूं जो अंतिम घड़ी में हूं, मेरे कोई संतान भी नहीं है और मैं भी आपका आशीर्वाद पाने के लिए, सलेभान भी आपका आशीर्वाद पाने के लिए आपको नमन करता है, प्रणाम करता है। बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। संत जी, मेरे पैर छूने से आप पाप के भागी कैसे बनोगे? आप इतने बड़े महाराज हो, पहली बात तो, दूसरी बात है, आप उम्र में भी बड़े हो मुझसे, पैरां का उम्र से कोई बड़ा नहीं होता। जानता हूँ। भगवान की भक्ति से बड़ा होता है। इसमें भी एक बात है, बता नहीं सकता, लेकिन पैरों के हाथ मत लगाओ। एक बार। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। बहुत अच्छे। मेरा सूखा बाग हरा हो गया। सूखा बाग हरा हो गया। लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। अब 12 साल के बाद आओगे? मेरा काम पूरा हो गया। भगत जी, पता नहीं 12 साल तक मैं जिंदा रहूं या ना रहूं। मुझे बेशक आशीर्वाद मत दो, हाँ, हाँ। पर मेरी दो राणियां हैं। जी। एक तो ये है इंसरा दे, ये बेचारी अंधी हो गई। एक मेरी छोटी राणी, इसी की छोटी बहन है न्यूना दे, इसके शरीर पे कोढ़ लिकड़ गया। ओहो। इसको कुछ कर सकते हो क्या? या इसको कुछ कर सकते हो महाराज? ये कोई भी वैद हकीम की दवा इसके नहीं लग रही। बिल्कुल नहीं। पूरे शरीर में कोढ़ है। हाँ, हाँ। दिन रात तड़पती है बेचारी, ना मरती है ना जीती है। मेरी राणी का, न्यूना दे का दुख दूर करो, न्यूना दे का दुख दूर करो। कोढ़ से भी अलग एक बहुत बड़ी बीमारी। वो क्या? न्यूना दे का दुख दूर करो, बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पुत्र को खागी? आप बार बार ये कह रहे हो कि मेरा कोई संतान नहीं है, नहीं। लेकिन इसकी कर्म की रेखा ये बता रही है कि आपका बेटा तो था, लेकिन इसने मरवा दिया, इसने। न्यूना दे नै? न्यूना दे नै। पूरणमल। महाराज, ये बात ये संत को कैसे पता? ये कौन है ये? पूरणमल ने तेरी इज्जत लूटनी चाही, तूने इल्जाम लगवाया। महाराज। मैंने अपने हाथ से पूरणमल को मरवा दिया, तो क्या पूरणमल सच्चा था? महाराज। पूरणमल ने इसकी इज्जत पे हाथ नहीं डाला। अब तो या चिलगी सारी, गली पड़ी, सब तो सच बोलेगी, इसते ही बूझ ले सारी बात। अब तो बता दे। महाराज। न्यूना दे, साफ बता, के बात है? ये सच है महाराज, पूर्णमल ने कुछ भी नहीं किया था महाराज, सारी मेरी गलती थी, मैंने झूठा इल्जाम लगाया महाराज। मुझे माफ कर दो महाराज। मेरे करम, अरे अपना बेटा मरवा दिया। रानी, तेरी गर्दन उतारूंगा। तलवार, तलवार दे मेरी। महाराज। डट जा तू भी, जब की जब तलवार ठा जा। बात तो सुन ले इसकी भी। महाराज, मुझे माफ कर दो महाराज। मैं के माफ करूं? संत बाबा, आप मुझे माफ कर दो। मैं तो तन्नै पहले कर रहा हूँ, कदे की माफ। क्या चाहते हो आप? दिख माफी दे दे संती मन्ने रे। माफी दे दे संती मन्ने। सबसे बड़ा कसूर करया। पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल तै दूर करया। पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल तै दूर करया। नहीं मारती पूरण को रे, नहीं मारती पूरण को। मेरा बेटा होता सागी। सागी, अरे पेट की आग बुरी हो सै न्यू, ते समझ में आगी। पेट की आग बुरी हो सै न्यू, ते समझ में आगी। हे संत जी। जी। इसने तो मेरी चलती बेल कतरी। और देख, मैं कैसा आदमी हूँ। अब भी मैं चाहता हूँ कि ये अपने कोढ़ से, अपने रोग से ये ठीक हो जाए। जी। कर सकते हो? कर सकता हूँ, थोड़ा जल मंगवाओ। जल मैं लेके आया हूँ। आप तो बोतल लेके घूमते हो महाराज, ले आओ। लो। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ओम। महाराज। सज्जनों, एक छबका ऐसा मारा, सारा कोढ़ एक पल में ठीक कर दिया। हो! जाते जाते संत जी, एक काम और कर जो। जी। ये वो अभागण औरत है, इसने कहा था कि पूरणमल के बारे में जवाब करूंगी, तार ले पहले मेरा सर, मैं भी आप मरूंगी। लेकिन मैंने इसकी एक नहीं सुनी। इसी का ही लड़का था पूरणमल जो मैंने मरवाया, इसका मैं दोषी हूं। हे संत जी, आप इसकी आंखें ठीक कर सकते हो क्या? महाराज। हाँ इंसरादे। मुझे ऐसा लगता है कि ये अपना बेटा पूरणमल है। ये मेरे मन की बात कह दी। अगर मेरा बेटा पूरणमल आज जिंदा होता, हूबहू इतनी उम्र का ऐसा ही होता, पर वो तो मैंने अपने हाथ तै कटवा दिया, वो तो मर चुका है। नहीं महाराज, मुझे ऐसा महसूस हो रहा है। माँ। सज्जनों, रुका नहीं गया, चाहे कितना बड़ा बाबा जी हो, चाहे जानवर हो, माँ के आगे रुका नहीं जाता। तालियां से आशीर्वाद चाहूंगा आपका। अरे, मैं ये क्या देख रहा हूं? माँ, बेटा, कौन है तू? भाई, मैं तेरो लाल है। तू जिंदा है? और? अरे पूरण, तू जिंदा है? मैं जिंदा हूँ। बात बाद में करूंगा, पहले तू तेरी माँ की आंख ठीक कर। आगा ना जा मेरी माँ, एड़े सी का बीच में, सेंटर में। ओम। सज्जनों, आंखें भी ठीक कर दी, आशीर्वाद चाहूंगा जोरदार। हो! हेलो, पूर्णमल। हाँ। और ले थोड़ा सा जल। मैं ना बोलूं तो। सुन, एक मिनट, एक मिनट। क्या? वो बांदी ने झूठ बोला था, ऊका खाज कर दे तू। एने बोला, एने झूठ बोला। आजा, महाराज। एक ऐसा छबका मार, ई कब खोट पूरा था। ए, तू हो, हो, सारा की नींद भगा दी, पवन के मारी एक सबको। पूर्णमल। जी। आज पछतावा हुआ, तेरा बाप हूँ, फिर भी तुझसे हाथ जोड़ के माफी चाहता हूँ। पिताजी, माफी मत मांगो, मैं सारी समझता हूँ, आपकी गलती नहीं है। जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे तै पहले कही थी, काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले। क्या? गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गांग लवा ले। बाण आले की बाण ना जा, चाहे चार वेद पढ़ा ले। और ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। बाबूजी, सिस्टम है हर चीज को। अब एक काम कर। हाँ। ये क्या बाबा जी के लत्ते, इनको उतार और मुकुट पहर। मुकुट, तेरो मुकुट तू ही पहर, आपां यही पहरांगा। बेटा। हाँ। अब तू राजा बण में तो बूढ़ा हो लिया, और मेरे तो आए हो गए रे, तू जिंदा हो गया। आज तो समझ मेरा दूसरा जन्म हो गया। राजपाट का भोग ठाट रे। राजपाट का भोग ठाट ले। ते तार फकीरी बाणा। मेरे भाग, मेरे भाग बैराग लिख्या सदा मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा मांग मांग के खाणा। अगर मेरे दूसरा कोई बच्चा होता, आओ भगत जी, अगर मेरा कोई दूसरा बेटा होता तो मैं तेरा ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। पिताजी, तेरी जो दूसरी राणी थी, वा कर दी टकाटक, हो जाएगो, कोई दिक्कत कोन्या। न्यू बोल्या। हाँ। कि पिताजी, मैं वापस तो नहीं आऊंगा, ये भभूत ले लो, इन सराधे को खिला देना। और यह भी न्यू भभूत के खाणे से इन सराधे की कूख ते एक लड़का पैदा होता है जो आगे शालकोट का राजा बना, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। वाह। है बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। ये किस्सा अगर अच्छा लगे तो फिर हाथ उठा के ताली बजा के आशीर्वाद दो। भाई राजवीर जी, विकास स्टूडियो मांडण, इनका यूट्यूब चैनल है। कल को डल जाएगा? हाँ, कल शाम से पहले सारा कार्यक्रम आप विकास स्टूडियो मांडण चैनल पे देख सकते हो, या फिर गांव का नाम बेरनवास 2023 बाबा नाहर सिंह लिख के आप इस सारे कार्यक्रम को अपने मोबाइल पे, टीवी पे देख सकते हो। इन भाइयों के लिए, सन्नी भाई के लिए, राजवीर भाई के लिए जोरदार ताली बजाओ। कैलाश चंद राजी हो गया, कैलाश चंद राजी हो गया, दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली बीच सभा